हमर घर बनत हे ठेठरी रोटी। होली तिहार में हमन कहीं कुछ नहीं रांध पाए रहे हो, मोर थोड़ा से तबीयत भी ठीक नहीं रहिस हे, तेकर वजह से। अउ ये देख सकत हो, मैं हा मोर घर वाला सन मिलके बनात हो, काबर कि ठेठरी ला बरे में तो आप मन जानतेच हो, समय लगथे थोड़ा से, तेकर सेती। तो एती हमर ठेठरी बनत हे। अउ ये देख सकत हो, अतना कन हमन हा बना डले हन ठेठरी रोटी। एती ये मोर घर वाला सन मिलके बना है। अउ जब से मैं शादी होए ना, तब से मैं ठेठरी बनाए ले जानत हूँ, ओकर पहली तो मैं कहीं बना रहे। ए का बना है जी? ये दे लमचोचवा असन कर दे। बोले कि यार डिजाइन में बहुत पसंद है। अरे तो लमचोचवा कार बना है इतना। देख सकत हो संगवारी हो, कैसे बना दे एकदम अजीब से। अरे 100 ठन में थोड़ा सुंदर, अच्छा, ये दे बना हस, तइसने बना ना। हाँ, तो सुंदर। खाए में, दिखब में अच्छा दिखना चाहिए। देख सकत हो, अतना कन बना डले हन हमन हा। अउ आटा थोड़ा सा बचे हे दे, 1 किलो के मैं हा बनात होबो। इही ला पसंद हेबे, मोला तो पसंद नहीं है ठेठरी। नहीं, बस खाहूँ तो। नहीं, आप खा लेथो, काबर के एम थोड़ा से माल मसाला डालथे ना बढ़िया से, तो मैं भी खा लेथो। अब बढ़िया बनाए सीखे हस ते हा। अरे तो मैं काम में माहिर हूँ। अच्छा। जेला भी बनवाना है, डायरेक्ट संपर्क कर सकते हो भाई। बने के बाद स्वाद समझ आही। तो स्वाद में तो मोर हाथ है ना, भले एकर जो कारीगरी करत हस, ओमे तोर हाथ है, लेकिन बनाए में तो अकेला मोर हाथ है। का का डाले हो, कतना डाले हो, तो मैं बनाए हूँ। तो रेसिपी एकर कब डालबे? आही ना जल्दी से। चैनल के माध्यम से सब देख भी सकते हो रेसिपी, मतलब। हाँ, ये हमर छत्तीसगढ़ के पुरखा के निशानी ठेठरी रोटी। अउ ये देख सकत हो, एक प्रकार के मैं बनाए होबो। अउ का का पसंद है तोला? संगवारी मन ला बता ना का का। मोला लहसुनी मिक्सचर जो बनाथस, नहीं, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी वाले बता। छत्तीसगढ़ी में ठेठरी होगे, खुरमी होगे, अउ का बनाथस ते हा? संगवारी हो, खुरमी हमर, मतलब, जतना ये ठेठरी खुरमी ना, ये सब में हा, नानी जब हमर जिंदा रहिस ना, त गाँव जान माँ मन सन ना तीजा तब खाए रहेन। ओकर बाद से तो माँ मन बनाए भी नहीं अउ मोला आए नहीं, लेकिन ये ठेठरी ला सीख गे हो। खुरमी बनाए बर बचे, एको घाव मैं हा खुरमी के रेसिपी नहीं डाले हो अभी तक, काबर कि ओला मैं खुद अभी तक अच्छा से बनाए नहीं सीखे हो। एक आध बार आप मन बर ओकरो भी मैं रेसिपी लेके आहूँ। दे, थोड़ा सा बचे हमर मन के, जल्दी से बरा जाही। एक घाना तल दूँ तहन बने हो जाही, एक दो घाना में हो जाही तैयार। ज्यादा समय नहीं लगे। अइसने बरैया हो जाथे ना कोई ना कोई, तो ज्यादा समय नहीं लगे, जल्दी से बन जाथे। काबर कि मेन एला तले बर बहुत सारा एक साथ तेल में डाल के तल सकथन, लेकिन जो बनाए के एकर प्रक्रिया है, उही में थोड़ा समय लगथे। तो हमर ये तो बन गे, ज्यादा कर नहीं बचे, थोड़ा से, तो एक साथ हमन तेल में डाल देबो। ऐसे तो जो एल बरना है, उही में समय लगथे, लेकिन बहुत अच्छा रोटी हरे, बना के बहुत दिन तक आप मन खा सकथो। अउ पहिली के समय में तो खेत खार जाए ना, तो का करे, जतना भी रोटी पीठा तिहार में बने ना, बहुत ज्यादा मात्रा में बना ले, ताकि ओला लंबा समय तक खा पी सके। अब तो रंग रंग के आनी बानी खाए के चीज मिल जाथे, पहिली इही सब रहय। अउ बाजार हाट होए ते मुर्रा चना ये सब मिले, बाकी तो ज्यादा कुछ रहय नहीं। तिहार बार में जो रोटी पीठा बने ना, वही ला आदमी मन हा खाए। लेकिन अब तो का है, जब मन करत तब बना के खा लेथे, तो अतना फैसिलिटी आ गे हे आदमी मन बर, तो ज्यादा दिक्कत नहीं रहय, कभी भी बना के एला खा लेथे। ऐसे तो मोला होली तिहार में बनाना रहिस हे, पर तिहार में नहीं बना पाए हो मैं हा। तबीयत भी ठीक नहीं रहिस हे, अउ ए साल थोड़ा से दिक्कत हो गे, काम धाम थोड़ा ज्यादा हो गे रहिस हे, तेकर वजह से। काकर काकर घर ठेठरी खुरमी सब बने हे, बिल्कुल बताओ भाई। सब घर, हमर छत्तीसगढ़िया मन, भाई बहिनी मन घर तो बनेच होही भाई, हमर सब्सक्राइबर भाई बहिनी मन ला पूछत हूँ, काकर काकर बने, बिल्कुल बताओ भाई। कौन कौन गाँव हवव, कौन कौन गाँव में रहिथव, जे भी ये वीडियो जेकर तक पहुँचत हे, अउ छत्तीसगढ़ से आप मन हो, मतलब छत्तीसगढ़िया हरो, तो बताहू कि आप मन घर अभी होली बाहर वाले भी बता सकता हो। होली तिहार में का का रोटी चुरे हे करके, का का आप मन बनाए हो, आप मन ह जरूर बताहू। हमर घर तो एदे ही बने हे, अउ थोड़ा सा मिक्सचर बनाहूँ मैं हा। सोचत हों अइरसा रोटी तक बनाओं, एकदम नाम मात्र, तेकर सेती। अब पता नहीं, अइरसा रोटी भी एक कला हरे, अइरसा रोटी बनाना जल्दी से बने नहीं, या तो बिखर जाथे तेल में डाले के बाद, या एकदम कड़क हो जाथे। तो देखथन कैसे बनथे, ओला भी मैं हा जल्दी से बनाहूँ। ये तो नहीं खाए अइरसा ला, मीठा रोटी, मतलब अइरसा रोटी नहीं खाए, मीठा खाथे, पर मिही खाथों अइरसा रोटी में। तो हमर अब एक घाना तले के अभी अतना कन बन चुके हे कि मैं आराम से ओला तेल में डालों तो तला जाए। तो अब मैं हा तेल चढ़ाहूँ, अभी तेल चढ़ाए नहीं रहेंव, तो थोड़ा देर में तेल चढ़ा दूहूँ, तो गरम होही ना, ओकर बाद डालहूँ। तब तक खाना के भी तैयारी करे लगही, शाम को बनात हों या काम ले आइस ना, ओकर बाद देखते रहेंव कब आही, तब एकर तैयारी करहूँ करके। हाँ, बिल्कुल भेज देबो भाई। आप मन कहाँ रहिथो बताहू, जरूर भेजबो आपो मन बर। कोन कोन ला चाहिए हमर ठेठरी रोटी, छत्तीसगढ़ के निशानी, आप मन बताहू तो जरूर भेज देबो भाई। अउ आप मन के स्वागत भी हे, हमर यहाँ भी आ सकथो आप मन ह। मोला तो ज्यादा प्रकार के आए नहीं, चार पांच प्रकार के ही बनथे बस। तो मिलथन। अउ संगवारी मन ला कुछ कहना चाहत होबे त बता दे भाई, कैसे सीखेस ठेठरी रोटी बनाए बर, ये सब ला बता भाई हमर संगवारी मन ला। अब बचपन से देखत आत हन भाई, दाई बाबा मन ला, हमन के, ओकरे मन के हे पले बढ़े हन ओकर अचरा में। सब देखे हन, बचपन से गांव में रहे हमन त सब देखे हन। ठेठरी, खुरमी। अरे ओ देखे, ठीक है, बनात रहे होबे तभे तो बनाए ला आथे ना। सब दीदी मन आय, बुआ मन, तीजहारी मन आय, तीजा, पोरा, देवारी तिहार, सब हम देखन, बनाए भी। तो देखस त सीखेस कि बनात रहे त सीखेस? नहीं, देखे तब बनाए बर सीखे। नहीं त मदद करत रहे हस। हाँ, तो थोड़ा बहुत मदद करे लेना आप। मदद करत नहीं। अब नानचन रहन त थोड़ा बहुत शौक लगे, देख का चीज हरे, करना चाहिए का, दिल की ये तक धरत भी रहन। अब नानपन में तो बहुत सारा शौक रहिथे, नवा चीज ला देखबे त एला कर लेते महूँ, हाँ, देख का चीज हरे, नवा चीज ला तक सीखे नहीं सबसे। त खेले वाले नहीं जात रहे हो? खेले सब करे रहे, गाड़ी, बइला, बबा दाई मन संग सब जावन। राहेर बोए, धान बोए, सब खेती किसानी करत रहे, त सब, वो सब ले जाने हन। हमन ऐसे तो भिलाईच में रहे हूँ मैं शुरू से, मोर पैदाइशी भी भिलाई के हरे। तो मैं हा ना नानी मन सन, नानी घर जान ना, तब हमन नाना मन सन जान बैला गाड़ी में बैठ के। हमन मोर मामी ममा के इसे सब लइका मन बहुत झन हो जान, हमन हा पूरा सब एकदम समान एज में रहेन, मतलब बढ़ती क्रम में कोई 1 साल छोटे, 2 साल छोटे, इसे करके हमन पूरा सात आठ भाई बहिनी मन रहेन, तो हमन एक साथ जान। गर्मी के दिन में तो हमन अगर खेत गांव चल देतेन ना, तो पूरा मंझनिया भर हमन हा अमली अउ गंगा अमली के पेड़ में ओढ़ल दे रहन। अब्बड़ खिसिया नानी, हम भूत परेत धरली, मंझनी मंझनिया तुमन जाथो करके। फिर बचपन में वही सब तो रहिथे, गर्मी छुट्टी में। घर के सियान मन बहुत खिसियाथे, दोपहर को मत जाओ, हुर्रा आ जही त ओ लेग जही, ऐसे लेग जही, लेकिन चोर पकड़ैया हे, बच्चा मन ला तो बस यही सब के रथे। अउ हमन जो समय ला मतलब जिए हन ना, अभी के बच्चा मन शायदे जी पाही, काबर कि अभी के बच्चा मन ला तो फोन से फुर्सत नहीं है। अउ एक हमर समय रहे, अच्छा ही रहे, फोन नहीं रहे तो। जमाना में फोने नहीं रहिस हवे, मतलब नहीं रहिस माँ बाप, दाई ददा, बबा दाई, काकरो जगह फोन नहीं तो नहीं रहिस, वही तो ज्यादा अच्छा जीवन रहिस ना, सब एक दूसरा जुड़े रहे। अब का हे, फोन के माध्यम से। गर्मी छुट्टी लगा त गांव में अमली टोले जाना है और बोइर टोले जाना है। बोइर ह गर्मी में नहीं रहे, ठंडी में रथे। ठंडी में जान तब गाँव में सब देखे मिली। मड़ई वड़ई जान ना तब बोइर खाए बर सब जान। नंदा गे ना, सब पेड़ पौधा मन सब काट पीट, फैक्ट्री वैक्ट्री सब लग गए। हमरे गांव डहर सब फैक्ट्री लगे, पूरा खेती किसानी बर्बाद हो गए। ये देख सकते हो। अब तो ये सब खाना पीना दूसर के गांव जाए लगी, कदे डहार हवे तुम्हर गांव हवे का ये सब चीज के। तो जाए ल पड़थे, कभी मन शौक लगथे ना तो दूसर के गांव में पूछ के जाए ल लगथे कि का बोआए हे, का हे, तब जाके जाथन। अउ मतलब बचपन के दिन ह ताजा हो जाथे वो सब करे से। अब मोला तो अभी भी ना बहुत अच्छा, मतलब खरीद के खाए से ज्यादा अच्छा जो हमन हा मतलब तोड़ के खाथन ना, वो अच्छा लगथे। अउ एक चीज अउ बताहूँ संगवारी हो, आप मन करेच होहू भले, अगर ऐसे सामने में आके बोल पाहू कि नहीं, नहीं पता। कौन से गांव के हरो भैया का? ऐसे तो हमन छत्तीसगढ़ के भिलाई में रहिथन, पर ये जो मोर पुराना गांव है ससुराल, वो हा रायपुर करके गुमा हरे, जानतेच होहू, उरला है ना? बानागुमा। बानागुमा वहाँ हरे। तो अब तो पूरा इंडस्ट्रियल एरिया बन गे हे। अउ मैं हा अपन नानी गांव से जुड़े हूँ बचपन से, एकर सेती मैं हा नानी गांव के जो राजनांदगांव जिला है ना, वहाँ के बारे में आप मन ला बता सकथों। बचपन से नानी यहाँ आना जाना ज्यादा रहे हमर मन के, तो वहाँ मैं हा जात रहे हूँ। अउ ये तो रायपुर से जुड़े हुए बानागुमा है, अभी भी है हमर पुरखा के घर, वहाँ हमर बूढ़ी दाई रहिथे, मतलब बूढ़ी सास है मोर, अभी भी जियत हे, अउ मोर काकी काका मन रहिथे। परिवार है वहाँ गुमा में, चाचा चाची मन हैं। हाँ, तो मैं हा कमेंट ला देखे लग गे रहे हूँ, तो आप मन हा बताऊ, जैसे पहली का, अभी तो सब बोए ओए कम कर दे हे, जैसे लाखड़ी वाखड़ी। पहली का है, गांव में ना घरों घर तो बोए, फिर भी सब घर के ये रहा है कि अपन घर के तोड़ के नहीं खान, अउ हमन जान ना तो तोड़ के खान तो कहीं भी नहीं काहे, काबर शहर ले आए हे तो मिले नहीं। अब तो भले खरीद के खा सकथन, गांव में एक बार नंदा गे हे, लेकिन शहर में आप मन ला पैसा में खरीद के मिल जाही। लेकिन एक समय रहे कि ये सब चीज शहर में नहीं मिलत रहिस ना, कोई भी चीज जैसे लाखड़ी हो गे, बोइर हो गे, सब खरीद के खा दे, मतलब ऐसे नहीं मिले। तो कहीं कहाए भी नहीं, गाँव के मन ना बहुत अच्छा रहथे, एकदम दे दे, ले खा लो, खा लो नोनी हो, तुमन ला नहीं मिले, ऐसे करके ना वो दे देवे। तो आप मन हा मतलब ये जो चोरा के खाए वाले, मतलब देखा जाए तो अच्छा भी न हरे, लेकिन बहुत मजा आए कि दूसर घर के तोड़ के खाए में कितना ज्यादा अच्छा लगे। ये तेकन बचे हे यहाँ दे, बड़ कन हवे। चल जल्दी जल्दी बर, ताकि जल्दी से खत्म करबो, खाना भी बनाए लगी। हाँ, तेकन यहाँ हो भी गए भैया, तो देख ला। जल्दी से अइरसा रोटी भी ना मैं हा वीडियो डालहूँ, अउ ओला तो पता नहीं लाइव नहीं बना पाहूँ शायद, काबर कि अइरसा रोटी में थोड़ा से मेहनत ज्यादा है, तो बैठ के आराम से बरे काम है ना, तो लाइव आके आप मन ला दिखा देहूँ। तो जल्दी से आप मन ला अगर हमर अइसने रोटी पीठा बनाई हा संघरा अच्छा लगत हे, तो कमेंट करके बताहू, फिर हमन हा अइसे संघरा भी आप मन बर वीडियो लाबो। तो मिलथन अब अगला वीडियो पर, अब विदा देवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।